एन्ने दा एकना ती बरचा, आ पैसा गुट्ठी थोड़ा सा तेंगु, माइक में। एन्ने ताली खर्च, हाँ। ये ताली जोर कर खातिर सहयोग नंजर, पैसा गही ना। पद्दा गही नामे तेंगा। जय हमनी का राज, सत सरना जोहार। ले, आज करम प्रार्थना सभा करम टोली गांव में हमें जे तीनों भाई बहन ने चंदा के रूप में सहयोग दिए हैं, उन लोग का नाम लेने का मैं सरना समिति टांगर 1565 रुपया। ताली हरा जोर से, थोड़ा सा 1 मिनट रुकिएगा, हाँ, हाँ, थोड़ा आराम से। और आगे बताइए। बुधेश्वर भगत करकट 100 रुपया। ताली बजा दिए जोर से, खूब बजाइए, बीमारी भाग जाएगा। जल्दी जल्दी बजाइए। बीगल उराँव नगड़ा 100 रुपया। ताली बजा दीजिए। सत सरना डहर LBH Newar टोली 200 रुपया। ताली बजा दीजिए। और 20 केजी चावल। और जोर से ताली बजा, चावल भी दिया। अब इसे वीडियो बना, इसको यूट्यूब में और डालना। शीला उराँव पुरियो 200 रुपया। ताली बजा दीजिए। इसको यूट्यूब में डालना है। बेनवा उराँव ढीपा टोली 50 रुपया। ताली मारना चाहिए, ताली मारना का। गोटिया उराँव ढीपा टोली 50 रुपया। जितेंद्र उराँव चेलियो ना सहनाई टोला 200 रुपया। मंजू उराँव करकट 50 रुपया। कीर्ति उराँव चोलियो नया टोली 50 रुपया। ताली सरकार, ताली। पंजी उराँव निंगस कदम टोली 100 रुपया। जगवाना पड़े, ताली। राजमणि उराँव कदम टोली 100 रुपया। बुधवा उराँव चांबर टोली 150 रुपया। भैलो राम उराँव छोटका टोली 130 रुपया। रंजीत उराँव कदम टोली 100 रुपया। आकाश उराँव कदम टोली 200 रुपया। शीला भक्ताइन भलटोली 100 रुपया। खरखा, खरखा, खरखा मा। लालू उराँव कदम टोली 70 रुपया। नीमो खरखा तरा, खाली देखन है इसका। लोदो उराँव है, जो खरखा। पिठोरिया 1000। चंदा उराँव कदम टोली 100 रुपया। और दौरा से चंदा मैंने हुआ उसका कदम टोली से 1650 रुपया। वाह, तालियां होना चाहिए जोर से। और मैं टोटल कितना हुआ? रायमणि 100 रुपया का, ताली बजा दीजिए। टोटल चंदा 7305 रुपया। एन्दा 7300। एन मोहर काज करने सहयोग बोले, सहयोग बोले, चंदा नहीं बोले। ताली खड़का दो जोर से। और ये प्रोग्राम नन्ना नू करीब 11,000 लग्गा लक्की रई। तो ई पद्दन तर चाहोन के सहयोग ननके और फिर भी सहयोग मा नना लगनर या मा मनो, कम मनो होले एन ई पद्दन तर मइया करन जरूर बआ चाहोन कि थोड़ा सा तेंगके एन सहयोग ननतोन चाहोन। और एंग्है फौजी जो सर्विस रअनर आर ती एन सहयोग नेचका, इसका तो कुछ कुछ आलर सहयोग नंजर। तो एन ई समाज नू एन ओन्टा ऐसा संदेश चिआ बेद्दा लगदन कि नाम एन्ने प्रोग्राम ननोत तो छोटा एन्ने प्रोग्राम मन्ना चाहिए, प्राकृतिक अनुसार मन्ना चाहिए, कम से कम खर्चा नू मन्ना चाहिए। बहुत सारे नाम खर्चा नन्दत अइय्या, नम्है जितना भी अगुवा रअनर, आर एन्ने रअनर, दूसरा रुस्ते पैसा होनर, चाहे नेता रुस्ते या विधायक रुस्ते होअर के आर नम्है समाज गे आयोजन नन्नर, अत्ती प्यार मान मनी। अदी बाद नमन फिर अतना होर कि भाई एंगा गे वोट ख़क्खरो। से ले एंग्है जहाँ तक प्रयास रई कि नामिम चंदा ननर की जितना हो सके मन्ना चाहिए। और एन यूट्यूब के माध्यम से एंग्है संगे जो सर्विस नन्नू आलर, चाहे एकअम क्षेत्र नू आरिन हन संदेश चिआ बेद्दोन कि नीम जो इस तरह से सहयोग नना लगदर, ईद एंग्है पहला काम हिको। तो एन होरमर गे नामे को ताली नना चाहोन, ताली खड़का जोर से। तो सबसे पहले सुकरा उराँव, जो नौती पद्दन ती 10,000 रुपये चिच्चस, ताली मना चाहोन। सुखदेव उराँव, हुरहुरी, आस 500 रुपया, आस चानो बसिद्दा। राम उराँव चचकोपी बेड़ो, आस 551 रुपया। शिवनाथ उराँव तिलता, तिलकपुर को, तिलकपुर, 1000 रुपया, ताली खड़का चिआ। घनश्याम, 500 रुपया। ईर कत्थन मेंजर कि दादा, थोड़ा सा सहयोग की जरूरत रई, आर मदद नना गे आगे बढ़आ लगनर, और एंग्है जो विचार रई, आ विचारन तिंकन कि हम लोग को जो भी प्रोग्राम करेंगे, ऐसा ही प्राकृतिक अनुसार पेड़ के छाया में कर लेंगे, थोड़ा सा इस तरह से होगा। और एक फिर आ गया, क्या नाम उसका? बलदेव उराँव, कितना मालूम है? 1000 रुपया। तालियां मन्ना चाहिए जोर से। तो दोस्तों, मुझे सहयोग कर रहे हैं सारे पुलिस, फौजी या सर्विस कर रहे हैं, दूर दराज में है वो लोग, अपने मतलब वहीं से अकाउंट में डाल रहे हैं, तो उनके लिए एक बार और तालियां होना चाहिए। जय धर्मेस, जय धर्मेस।